क्योंकि रिद्धि सिद्धि का देव विनायक और भादरे महीने बालाजी का भजन, गुरु महिमा, संतों की महिमा भी आपने सुनाई। संतों ने बड़ा सुंदर लिख दिया कि एक घड़ी आधी घड़ी आधी मूं पुनियाद, तुलसी सत्संग संतों की कट जावे करोड़ अपराध। आपां का अपराध कद कटे कि आपां जागण के महीने चोखी तरे बैठा हां, तो आपां रो कर्तव्य बणे के जिते बैठा हां, चाहे घंटो बैठा हां, चाहे 2 घंटा, चाहे 5 मिनट, आपां रो मन है जको जागण के प्रति, बालाजी के प्रति होणो चाहिए, क्योंकि आपां रो मन हो जावे चंगा तो कटौती में गंगा। ई वास्ते चोखी तरे आपां ने भाव है जको अच्छो लगार आपां ने सुणनो है, क्योंकि नफो है जको वस्तु में कोनी, नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होई। अर भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोई, लेकिन बिना भाग मिले नहीं भली वस्तु का भोग। दाखां फळे बैसाख में, लेकिन हो जावे कागले रे गलगंडे रो रोग। राम जनां ने राम पुरवे, राखे भगतां की टेक। चोखे मनूं आपां बैठ बालाजी महाराज के जागण में आपां बालाजी का सुमरण करां, तो बालाजी लेख रे माथे लगावे मेख, भगत तू देख सके तो देख। तो सबूं पहली आपां गजानन जी की वंदना रे बाद रे महीने संतों की महिमा और बाद रे महीने गुरु वंदना भी आपने सुनाई। तो मैं भी सबूं पहली गुरु वंदना के साथ शुरुआत, बाद में आपरी इच्छा हुई तो बालाजी के बड़ की कथा, रामायण का भजन, ध्यानदास खाती की कथा, बारा ओढ़णी की कथा, सेन भगत की कथा, जो भी आपरी इच्छा हुई। निमणे बड़ो संसार में, नहीं निमे सो नीत। धारा से पर्वत कटे, लेकिन निमण कारण गूंदलो रेवे जल के भीत। ये आदुराई निमण पद मोटो, हे साध संतों की करिया वो हरि जने। ये बिना रे निमण कुण तिरिये। ये मूल कमल बिच चेतन चौकी, गणपत आसन धरिये। ये आसन मारे अटकी हुई बेटा, ये जाप अजपा जपिया वो हरि। अन रे देव ने जिण से ओदर भरी। ए घणो रे निवण रे, गुरा रे पीरा ने, घणो रे निवण रे। ए घट में उजाळा करिया हूँ हरिजन। ए बिना रे निवण कुण फिरी आई। ए निमण करो जी चांद सूरज ने सकल उजाळा करिए। ए घणो रे निवण रे, हरि रे भजन ने घणो रे निवण रे। ए जिण में बेटी सुधरिया हरिजन। ए बिना रे निवण कुण फिरी आई। ए घणो रे निवण रे अलख पुरुष ने, होय इंदर होय नरी। एक बूंद रा सकल पसारा, एक बूंद का। ए नीर निमाणा में भरिया वो हरिजन। ए बिना रे निवण कुण फिरी आई। ए आधा वेसो अवल के जी पूरा पूरण भरी आई। ए गुरु शरणे माली लिखे मोदी बोया, गुरु शरणे माली। ए भजन करिया सोई तिरिया वो हरिजन। ए बिना रे निवण कुण तिरी आई। बोलो राम जी महाराज की, बजरंग बली की। संत लिखमीदास जी महाराज भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला चेनार के मांयने, बड़की क्षेत्र के मांयने, माली समाज में संत हुया। पिता रामाजी, रामाजी रा टीकाजी, टीकाजी रा हेमाजी, गुरु खीमजी महाराज को शब्द लाग्यो और आपरी गुरु वंदना में लिखियो, इस संसार के मांयने कोई चीज है, वो है निमण। क्योंकि आपां निमण रह आपां चालां तो आपां रो इस संसार के मांयने बेड़ो पार हो जाए। आपां रा बडेरा लोगां ने याद करो, आ बूढ़ा बूढ़ा ने राम राम सा, राम राम सा, आकी एक परिपाटी ही। जणा हामलाई कोई मिलतो जणा रामा सामा करता, राम राम सा, राम राम सा। जणा दो ने दो मिलता और बणता चार, बणती बीसां की जोड़, 64 कळा खिलती जद मिलता हाथ करोड़। दो हाथ जोड़ता, दो ही हामी जोड़ता, जणा चार, बणती बीसां की जोड़, 10 आपां री आंगलियां, 10 ही हामले की, 20। बीसां की जोड़, 64 कळा, रामा सामा करे जको निश्चित तौर हूँ हंस्या करे। मुंडे रे मईने दांत दिखे 32, 32 ही आपां का र 32 ही हामले का 64, 64 कळा खिले जणा मिलता हाथ करोड़। हाथ करोड़ सजना कांई, भगत ने भगत आपस में गळे मिलता, जणा हाथ करोड़ कांई, मनुष्य के शरीर के ढांचे का रूंगता है, जका 3.5 करोड़ है, 3.5 करोड़ ही आपां का र 3.5 करोड़ ही हामले का। विश्वास नहीं हुवे तो सुरता में बैठ गिणना हरू करती है। जणा महात्मा बड़ो सुंदर लिख्यो भाई, बिना निवण कुण तिरिया, आदू राय निवण पद मोटो, साध संतों वाली करिया, हरिजन बिना निवण कुण तिरिया। तो सबूं पहली लिखमीदास जी निमण बतायो, वो के माता पिता ने आपां दंडोत करो, क्योंकि माता पिता द्वारा आपां संसार के मईने आया हां। ओ शरीर है जको सात धातु द्वारा शरीर बण्योड़ो है। इण मईने चार तो है माता रा धातु, तीन है पिता रा। एक हल्लो मां रो है, जणा हगळूं ज्यादा आपां ने मां याद आवे। कुणी पद लागे तो आपां कांई केवां, होई मावड़ी, इयां कोई कोनी के होई बापड़ा रे, क्योंकि सजना एक मां तो एक माई हुवे है। एक जन्म देवण वाली माता, एक धरती माता, एक गौ माता, आंरो ऋण आपां कदी उतारी कोनी सकां। क्यों के गौ माता के खातर तेजो जी महाराज हुया भारत के मईने, राजस्थान के मईने, नागौर जिला, करनाल गांव, धोलिया जाट, विक्रम संवत 1130, माघ शुक्ल पक्ष चौदस, बार गुरुवार, पिता तारजी, बोईतराज जी, कामराज जी, माता रामकुंवारी, बेन राजल, गौ माता के खातर अपने प्राणों की आहुति दे दी। एड़ा सूरवीर लाखां में लाधे नहीं, अरबां में जोई, अरब खरब भेळा करां जणा एड़ा सूरवीर लाधे कां एक न कां दोई। आज सजना खरनाल गांव पुजाई दियो। इसलिए भगवान की कृपा, करो आछी करो, बुरी विचारीजो नाई, कसर पड़े जेड़ी करजो मती भायां इण ओछी उम्र के। जणा लिखमीदास जी लिख्यो, निमण माता पिता ने उत पुत पालन करिया, और निमण करो इण धरती माता ने, जिण पर आपां पगलिया धरिया। सुबह उठां तो निमण आपां धरती माता ने करणो चाहिए। आ धरती माता कितनी बड़ी, धिन माता धिन धरती थने कदे न देखी फिरती, तू बड़ा बड़ा ने गिटगी है, तू धिन माता धिन धरती। जणा लिखमीदास जी और आपां ने लिख्यो के निमण करो अन्न देव ने, जिण से आपां ओदर भरिया, और निमण करो गुरां पीरां ने, घट में उजाला करिया। ई घट रे मईने उजालो करण वाला कुण है? गुरु महाराज। गुरु केड़ा करणा के गुरु करणो जाण, पाणी पीणो छाण, जद बात मिलेली राणो राण, नहीं तो रह जावेली खेंचा ताण। गुरु ऐसा कीजिए जैसे लोटा डोर, गळो बंधावे आपरो, नीर पावे जिकोण, लेकिन गुरु ऐसा मत कीजिए जैसे झाड़ी बोर, ऊपर लाली प्रेम की लेकिन मईनूं बड़ा कठोर। जणा महात्मा लिख्यो, गु नांव अंधकार को, रु नांव प्रकाश को, आपां रे घट के मईने अज्ञान रूपी अंधेरो हटा, ज्ञान रूपी प्रकाश करने वाला वो होता है सच्चा गुरु। नहीं तो गुरु घणा ही हुवे सजना, गुरु लोभी ने चेला लालची, रिल-मिल खेले डांव, दोनों हाथ ही डूब जावे लेकिन बैठ पत्थर की नाव। गुरु महाराज आ कोई 10 एक साल को चेलो बणाई लियो, गांव बारे निकलिया तो एक तळाव रे मईने रींचड़ो तिरे हो। गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला, अठ कांई है तळाव में? चेलो देख र बोलियो, महाराज, म्हारा आईडिया हूँ कामड़े कम से कम 1500 रुपया। गुरु महाराज चेले ने कियो, रे चेला, जा लिया। चेलो कियो, बापजी, हाल तो नेनो हूँ, आज काम ओ थे कर लो, हमके हुई जणा हूँ हमके कोई काढ़ ले। गुरु महाराज झोली झंडा दिया चेले ने। गुरु महाराज तिरता तिरता तळाव रे मईने जार बी रींचड़े में हाथ घालियो, सजना, रींचड़ो अठूं हाथ पकड़ लियो। एकर तो गुरु महाराज खांचे, एकर रींचड़ो खांचे। इयां करता करता चेलो पाळ माथे ऊभो मन में विचार करियो के कामळ भीजगी र होगी भारी, आवे कोनी गुरु महाराज। चेलो ऊभो ही हेलो पाड़ियो, गुरु महाराज, कामळ भीजगी, भारी होगी तो कीं कोनी, थे तो आजो बारे, आपां ने दूजोड़े गांव हालणो है। गुरु महाराज कियो, रे चेला, कामळ ने छोड़्या ने तो आधा घंटो हुयो, कामळ तो मन पकड़ बैठगी, छोड़े कोनी। कियो, कांई हुयो? कियो, हुणे कांई है, केरा में खरबूजा ढूंढा, आकड़ा में आम, आपां माया में अळूझगा तो कोनी मिले राम। आ राम नाम री औषधि इण खरी नीत सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं, महा रोग मिट जाई। आ राम नाम री औषधि इण फाड़िया खर्चा नी खूटे, इण सजना रात का अंधेरे में चोर ही कोनी लूटे। जणा महात्मा लिख्यो, निमण करो चांद सूरज ने सकल उजाळा करिया, और निमण करो बुरा फिरा ने घट में उजाळा करिया, और निमण करो ई सत री संगत में जिणमें बैठ सुधरिया। निमण करो अलख पुरुष ने होई इंद्र होई लरिया। एक बूंद का संकल्प सारा नीर निमाणा में भरिया। आधा वेसो अबळ केर पूरा पूरण भरिया। गुरु शरणे माळी लिखमो जी बोल्या, भाई रे भजन करिया जका ई भव सागर हूँ तरिया। तो महात्मा लिखे है, बजरंग तेरी धाक शेर दूजे लंका कोट। तुम पायक श्री राम के तो पैरण लाल लंगोट। अरे म्हारो बेड़ो लगाई दीजो पार बजरंग बाला जी। ए बालाजी ओ बाबा बालाजी। म्हारो बेड़ो रे लगाई दीजो पार बजरंग बालाजी। ए बालपणे में बाबो बल दिखलाया। ए सूरज ने बाबो मुख में छिपाया। ए देवता रे दियो वरदान बजरंग बालाजी। म्हारो बेड़ो रे लगाई दीजो पार बावड़ी का बालाजी। जय हो। ए रामचंद्र जी रा सार दीना काजा। ए समंदर ऊपर बांध दीना पांजा। ए मार दिया लंकापति राजा। ए कर दिया चकनाचूर बावड़ी रा बालाजी। म्हारो बेड़ो रे लगाई दीजो पार बजरंगी बालाजी। बजरंगी बालाजी। ये लक्ष्मण जी का प्राण बचाया। ये जाय के सजीवन लाया। ये राम जी रे दियो आशीर्वाद बजरंगी बालाजी। मारो बेड़ो रे लगाई दीजो पार बावड़ी का बालाजी। ये बजरंग ने संसार मनावे। ये ज्यारा बेड़ा प्रभु पार लगावे। ये बद्री लाल ब्राह्मण गावे। ये विद्या दोई पन पूत बावड़ी रा बालाजी। मारो बेड़ो रे लगाई दीजो पार बजरंगी बालाजी। बोलो बजरंग बली की, सियावर रामचंद्र भगवान की। मारो बेड़ो लगाई दीजो पार बावड़ी का बालाजी। हाँ, बिल्कुल थाली आगी कर दो, भले हमें होगा पांच भजन करना ही है। वो भी एक सजना बिसन है, वो भी एक नशो है। मीरा ने कोई पूछ्यो, बाई जी आपरे कोई नशो? मीरा कियो बिल्कुल। कियो बाई जी नशो किसो है? जणा मीरा लिख्यो, भाई मैं अमली हूँ हरि के नाम री, मोये बायड़ घणी आवे, और नशा रो काई कीजिए, बो चढ़े पाछो उतर जावे, लेकिन अटल नशो बो है राम जी रे नाम रो। ओ जस बाई मीरा गावे, ई नशे ने करे जको सीधो अमरापुरी जावे। अर अमरापुर जावे जका रा देखो लारे संत महापुरुष गुण गावे, जको पाछो भाई ई 84 में क्यों? बा मीरा हरि के नाम का नशा बताया। बा मीरा बाई नारी जाति रे मायने भगत हुई, भारत के मायने, राजस्थान के मायने, नागौर जिलों 82 किलोमीटर मेड़तो गांव। पिता रतन सिंह, दादो दूदाजी, परदादो जोधाजी जका जोधपुर शहर बसायो। परा बेटा बीको जी जका बीकानेर शहर बसायो। काशी का चमार जाति का संत रविदास जी को एक शब्द लाग्यो। बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। पार उतरने को एक ही साधन है, राम जी रो नाम है। और भगवान की कृपा हूँ बालाजी महाराज को जणा महात्मा लिख्यो, मारो बेड़ो लगाए दीजो पार बजरंग बालाजी। के बालपणे में बाबे ने बल दिखलाया, तेरे भूख लगी, अर सूरज ने बाबो मुख में छिपाया। माता अंजना ने कियो, माता पूर्व दिशा रे मायने एक वो फल दिखे, मैं खाऊं। अंजना माता देख्यो, यही हुलो कोई, हंकारो भर लियो, कियो जा बेटा खाई ले। अब माता ने काई ठा हो के सूरज भगवान को केवे। अब देखो, अठीने देखो राहु लागण वास्ते सूर्य भगवान कन आवे, क्योंकि राहु और केतु दो राक्षस है, क्योंकि देवता दानव समुद्र मंथन करियो जणा मायने अमृत निकलियो, और अमृत निकलियो जणा अमृत देवता ने पाव्या, तद एक राक्षस देवता को रूप बणा, देवता री लाइन रे मायने आर बैस गया। अब जी वो विष्णु भगवान अमृत पावणे लागा, बी टेम रे मायने राक्षस है जको अमृत पी लियो। अब चंद्र भगवान और सूर्य भगवान दोनों शिकायत करी विष्णु भगवान ने, कियो भगवान अमृत तो थे ई राक्षस ने पाई दियो, तो देवता को रूप बणायोड़ो है। विष्णु भगवान ने रीस आई, एक थोकी राक्षस के दो टुकड़ा कर दिया, लेकिन सजना अमृत पियोड़ो हो जणा, पहली तो राहु नाम को राक्षस हो, दो टुकड़ा हुया जणा एक और टुकड़े रो नाम पड़ गयो केतु, राहु और केतु। अब देखो चंद्रमा और सूर्य भगवान ने राहु कहने लाग्यो, देख भाई तू म्हारी शिकायत तो करिए, टुकड़ा तो दो कराया राहु और केतु, अरे आउण वाली टेम रे मायने दुख म्हे थाने ही देखां। और देखो अब आउण वाली टेम रे मायने आपां ओ सूर्य ग्रहण लागे, चंद्र ग्रहण लागे, ए राहु केतु बीच रे मायने आया करे। हैं? अब देखो अठीने बालाजी महाराज ज्यों ही सूर्य भगवान ने आपरे मुख रे मायने छिपाया, अंधेरो छायो और अठीने राहु जार इंद्र भगवान ने शिकायत करी, महाराज कांई ठा कुणी टाबर है जको सूर्य भगवान ने तो मुख में घाल दिया। इंद्र भगवान ने रीस आई, आप कने वज्र हो, वज्र को प्रहार करियो, हनुमान जी महाराज के थोड़ी के जोर हूं लागी और थोड़ी ने संस्कृत के मायने किया करे हनु, जदूं बालाजी महाराज को नाम पड़ियो हनुमान। बालाजी मूर्छित होर नीचे गिरिया और नीचे गिरते ही अठीने पवन देवता देख्या और मन में विचार कियो, ई मारे टाबर रे कुण ठोक दी। पवन देवता आपरी पवन बंद कर दी। अरे पवन बंद हुया पर सजना आपां ने ठा कोई इड़ा चाले न कोई पिंगला। हैं? अब देखो पवन देवता पवन बंद करी, देवता आर भेळा हुया, अरे पवन देवता इयां कांई मामलो करियो? कियो पहली बताओ ई टाबर रे कुण ठोकी? इंद्र भगवान आया, कियो मैं ठोकी। कियो ठोकी रे कियां ठोकी? अरे ठोक दी, माफी चाहूं, मने ध्यान कोनो। कियो कीकर ही करो, कीकर ही कर इने पाछो एड़ो वरदान दो, जको इने एकदम वज्र को बणाई दो, जको कोई कीं लागे तो ई बालक रे असर हुए कोई नहीं। देवता हगळा ही मिल परार आशीर्वाद दियो हनुमान जी महाराज ने, वज्र का बणाई लिया। और वज्र का बणाया पछे कियो अब भले कोई ठोको टणाटणी बोली, लेकिन बालाजी के असर हुए कोई नहीं। जणा नाम पड़ियो बजरंग, वज्र का बणाया जणा। अब जी देवता जावणे लागा, संत महापुरुष आयगा, कियो रे भाई, ई टाबर ने थे कांई ठा बळ तो घणो ही दे दियो, पण ओ टाबर है अलपतो, म्हे न्हावण जावां जणा लंगोटा एक री छोड़े कोनी, लंगोटा तो और ठीक है, पाछी किण बजे पर निकळ परार लियावां, पण ओ एन को कोई के मुक्को ठोक दियो तो पाछो बावड़ो ही कोनी। जणा कियो कांई करां, कियो इने आपरो बळ है जको भुलाई दो। बालाजी ने बळ याद होण वास्ते बालाजी ने बिड़ देणा पड़े। अब बालाजी ने देखो बळ भुलाई दियो, बालाजी ने आपां बळ याद आणण वास्ते आपां ने भगवान की कृपा बालाजी ने याद करना पड़े और बिड़ देणा पड़े, जणा आपां रो कार्य सफल हुया करे। ऐसे थे बालाजी महाराज। जणा केवे रामचंद्र जी का सार दिया काजा, समुद्र ऊपर बांध दिया पाजा अर मार दिया लंकापति राजा। रावण देखो कितो मोटो राजा, तो बालाजी ने सीता को पतो लगा और रावण जेड़ा ने देखो खत्म कराई दिया। रावण ब्राह्मण के घर को शरीर, ब्रह्मा जी रो पड़पोतो, पुलस्त ऋषि रो पोतो, विश्रवा को लड़को, कैकसी माता, कुबेर जेड़ा भाई, कुंभकर्ण जैसा देखो भाई हा, मेघनाथ अक्षय कुमार जैसा लड़का हा, मंदोदरी जैसी पत्नी ही, हेमा जेड़ी सासू ही, सुंड जैसा नाना हा, मारीच जेड़ा मामा हा, तारका जेड़ी नानी ही, लेकिन सुपरखा जेड़ी बेन, अनीति हूँ जात है राज तेज और वंश, तीनों ताळा दे गया रावण केरो कंस है। विचार कर। तो महात्मा लिखे है, भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, पण रेवे संत को संत। एक भजन और भी बाद में आपकी इच्छा हुई तो बालाजी की बळ की कथा और रामायण का भजन थे कहो तो ध्यानदास की कथा, थे कहो तो बारा ओढ़णी की कथा, सेन भगत की, जो भी आपरी इच्छा हुई। तो भगवान केड़े भगतां रो दास है, महात्मा लिखे, हो मैं तो उणी रे भगतां रो भाई रे दासी, जिन्होंने मनड़ा मां री लिया। जय हो। ये मन माया तन बसे किया जी, किया भरम सब दूर, राम जी किया भरम सब दूर। ये बायर तो कछु दीखे नाई, बायर तो कछु, ये अंदर डले के वो नूर, जिन्होंने मनड़ा मां री लिया। मैं तो उणी रे भगतां रो भाई रे दासी, जिन्होंने मनड़ा मां री लिया। जय हो। जय हो। ये काम क्रोध मद लोभ मार के मिटी जगत सूं आस, राम जी मिटी जगत सूं आस। ये माने सतजन ऐसा बेटा, माने सतजन। ये प्रगट कर्यो रे प्रकाश, जिन्होंने मनड़ा मां री लिया। मैं तो उणी रे संतां रो भाई रे दास, जिन्होंने मनड़ा मां री लिया। ये आपो त्याग जगत में बैठा, नहीं किसी से काम, राम जी नहीं किसी से काम। ये वां संतां में अंतर नाई, वां संतां में। ये संत के वो ही जाई राम, जिन्होंने मनड़ा मां री लिया। ये तो हे नरसी जी रा सिमरथ स्वामी, दियो उम्मीद छपाय, राम जी दियो उम्मीद छपाय। ये एक बूंद सागर में मिलगी, एक बूंद सागर में मिलगी। ये काई तो करेलो जमीरा, जिन्होंने मनड़ा माजी लिया। मैं तो उणी रे संतां रो भाई रे दास, जिन्होंने मनड़ा माजी लिया। बोलो बालाजी महाराज की, बोलो भगत और भगवान की। सबूं मोटो कुण? भगवान केवे मारो भगत मोटो है। क्यों नारद जी भगवान मृत्यु लोक रे मायने आया, जरा अनेक लोग भगवान की माला फेरिया, पाछा नारद भगवान गया विष्णु लोक रे मायने, विष्णु भगवान खुद ही माला फेरे। नारद जी अचंभे रे मायने पड़ गया, मन में विचार करियो, मृत्यु लोक रे मायने तो काई ठा लोग है जको भगवान की माला फेरे, लेकिन भगवान तो खुद ही माला फेरे। नारद जी भगवान ऊभा रिया और विष्णु भगवान ज्यों ही उठ्या, नारद जी हाथ जोड़िया, भगवान, लोग तो काई ठा थारी माला फेरे, पण मारे मन रे मायने एक भरम है, प्रभु थे किरी माला फेरो? विष्णु भगवान कियो रे नारद, हगळा लोग है जकी मारा भगत है जका मारी माला फेरे, लेकिन हगळा भगतां री सुखी रे वास्ते मने एकले ने हगळा री माला फेरनी पड़े। जरा नारद जी पूछ्यो, भगवान जरा मोटो कुण है? भगवान काई कियो, नारद, मैं तो हूँ भगतां रो भाई रे दासी, भगत मारे मुकुट की मणि। जो भजे मैं भजूं मैं उनको, हूँ दासन को दास। जो करे सेवा करूँ मैं उनकी, राखे घट में रे विश्वासी। आई मारे हिया में ठणी। कितो भगवान कियो नारद, मैं तो हूँ भगतां रो दास और भगत है मारे मुकुट की मणि, यानी सबूं ऊंचो स्थान भगवान भगत को दियो। और भगवान कियो मैं भगतां रो दास, भगत मारे मुकुट की मणि, जो भजे मैं भजूं मैं उनको, हूँ दासन को दास, जो करे सेवा करूं मैं उनकी, लेकिन भगत राखे मारे घट में विश्वास, आई मारे है हिया में ठणी। पण आपां काई करां, कई बार स्वार्थी बण जावां। एक कोई बाई भजन करती, हारे रे मायने हासू आळी घणी ही। बीनणी ने कियो, ए बीनणी, काई भजनां में नफो है, चुपचाप काम करो, हूँ तो उम्र में करिया कोनी भजन। बीनणी मन में विचार करियो, हाची हासू मिली नी, केवे नी, भगवान का भजन करे जके रे कमी कोनी राखे, आ हासू इती आळी। हासू कियो, बीनणी जा बाड़ो साफ कर। बीनणी गी बाड़े रे मायने, मन में विचार करियो रे, ओ बाड़ो साफ करां तो 2 घंटा लागी। हाथ जोड़िया, हे भगवान, भजन करनो मारे हाथ रो, ओ बाड़ो साफ करनो थारे हाथ। भगवान की एड़ी कृपा हुई, बाड़ो ऑटोमेटिक साफ हुयो, हाथों हाथ बीनणी घरे आई और अठीने हासू मन में विचार करियो रे, इतो बेगो बाड़ो साफ कीकर हुई गयो? बीनणी बाड़ो साफ करियो कोनी, कियो हासू जी देख रहो। हासू जी गया तो बाड़ो ऑटोमेटिक साफ हुयोड़ो देख्यो, मन में विचार करियो, भाई फुर्ती घणी देखी, पण आपणे बीनणी जेड़ी हाथां में फुर्ती देखी कोनी। आर बीनणी ने कियो, ए बीनणी, इती थारा हाथां में फुर्ती, ओ काई मामलो है? बीनणी कियो, हासू जी, अंचा बरसे सासू मंचा बरसे, अरे मंचा रे रूपी काम करे, राखे भरोसो राम जी रो, राम जी बेड़ो पार करे। अंचा बरसे सासू मंचा बरसे। कियो 60 साल की तो होगी, हूँ तो देखिया कोनी अंचा मंचा बरसता। कियो हाल देखो काई कोनी, अब देखो। कियो मेहमान आवण आळा, कियो बाजरी पीस। बा चौक रे मायने हाथ जोड़ ऊभी रेगी, भगवान, भजन करणा मारे हाथ, आ घट्टी फेरणी थारे हाथ। अबके की घटड़ी फेरो जणा ई हासू नी चेतो हुए, नहीं तो हासू नी चेतो आज हुए रे कोई काल। भगवान एड़ी कृपा करी, बा घट्टी ऑटोमेटिक घिरणी चालू हुई। हासू ने धूजणी छूटगी, कियो टेम हूं अठे चूक्यां तो अब चोर जासी। हासू बीनणी रे पगां में पड़गी, बीनणी अब थोड़ा भजन मने हिकाई दे। अरे हासू जी, थे तो भजनों अळगा दौड़ता, डरो क्यों, धूजो क्यों? कियो बापुड़ी, थारो डर करड़ो ही लागे। तू भगवान ने हाथ जोड़ के दियो, भगवान भजन करणो म्हारे हाथ, बाड़ो साफ करणो थारे हाथ। भगवान बाड़ो साफ कर दियो, भगवान थारे 2 मिनट में घट्टी फेर दी। बापुड़ी, काल ने तू म्हूं लड़ लेवे, तू तो हाथ जोड़ ऊभी रहिजे, भगवान भजन करणो म्हारे हाथ, आ हासू वाली कली ईं उठाणी थारे हाथ। 1 मिनट में पैंगड़ बोलाई। हैं? जणा महात्मा लिखियो, दुख में सुमरण सब करे, सुख में करे न कोई। जे सुख में ही सुमरण करे तो भाई बीर दुख कांई रा होई। आपां बालाजी ने कद याद करां? दुख पड़े, हे बालाजी, ओ दुखणियो होगो मेट दीजो, सालासर आर फेरी दे दे। दुखणियो मिटे पछे बालाजी भले सालासर छोड़ सुरजानगढ़ जाओ, आपां भूल जावां। इता स्वार्थी। ई वास्ते सज्जना भूलो मती भाई, महात्मा ने लिखा है, मैं तो एड़ा भगतां रो दास, जिन्होंने मनड़ा मार लिया। भगत हुए तो बालाजी जेड़ा, एक शब्द पर आपको सीनो फाड़ दिखाई लियो। मैंने सज्जना मूर्ति राम और सीता री दिखाई। हैं? ऐसे भगत थे बालाजी जणा आज आपां केवां भगत हुए तो बालाजी जेड़ा, बेटा हुए तो श्रवण जैसा और माता हुए तो मैणावती जैसी, जो गोपीचंद को ज्ञान देके राजपाट से विमुख करके सज्जना भक्ति को मार्ग पढ़ायो है। ऐसी ये भारत की भूमि है। जणा महात्मा लिखे के केड़ा भगतां रो, के मन मार्या तन बस गया, किया भरम सब दूर। बाहर तो कछु दिखे नहीं, अंदर ढलके नूर। जिन्होंने मनड़ा मार लिया, मैं एड़ा भगतां रो हूँ दास, जिन्होंने मनड़ा मार दिया। भगत कर्मा हुई सज्जना, भगवान के प्रति एड़ो भाव राख्यो, भगवान खीचड़ो खाई लियो। बा कर्मा भारत के मईने, राजस्थान के मईने, नागौर जिला मकराणा रे मईने, कालवा गांव, जीवण राम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य, पति अमरा राम जी साहू, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला, जिमावे बेटी जाट की। भगवान खीचड़ो ही खाई लियो, क्योंकि भगत ही बा भगवान की चोखी तरह विश्वास राखियो। जणा केवे, आपो त्याग जगत में बेटा, नहीं किसी से काम। अरे वां संतां में अंतर नहीं, बाने चाहे संत केवो चाहे राम। अब संत को उदाहरण आवे तो ढाई अक्षरां रो शब्द है संत। आपां कांई भगवान देख लां जणा मन में विचार करां के संत है। लेकिन सज्जना, संत का लक्षण होना चाहिए, संत के अंदर गुण होना चाहिए। से को मतलब शीतलता, आधो ने आवे बीरो मतलब नम्रता है, ते आवे त्याग। त्याग केरो के काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को त्याग, वो सज्जना संतां री गिणती रे मईने आया करे। संत एड़ा हुया, चाटा रे मईने धन्ना भगत, भारत के मईने, राजस्थान के मईने, टोंक जिला धोनकला गांव, पन्नोजी हरतवाल का लड़का, माता का नाम रहवा देवी और गुरु का नाम रामानंद जी। आज भगतमाल गीता के अंदर लेख आवे के त्रिलोकी को नाथ जाट घर रह गयो हली, रह गयो हली, रात रा माटा माटा करतो रुखाली। एड़ा संतां री आपां शरण में जावां तो आपां री करोड़ पापां री निवृत्ति हुवे। जणा केवे आपो त्याग जगत में बेटा, नहीं किसी से काम। अरे वां संतां में अंतर नहीं, चाहे संत केवो चाहे राम। जिन्होंने मनड़ा मार लिया, मैं तो एड़ा भगतां रो दास जिन्होंने मनड़ा। जणा केवे नरसी जी का सिमरत सामी दियो अमी रस पाय, एक बूंद सागर में मिलगी, कांई करेलो जमराय। जिन्होंने मनड़ा। बोलो राम जी महाराज की। बालाजी री बड़ की कथा, ध्यानदास खाती की कथा, 12 ओढ़नी की कथा, सेन भगत की, आपरी इच्छा हुवे तो बताई दीजिए। तो देखो बालाजी सबूं पहली भगवान ने कठे मिले, मायने आई सुंदरकांड का भजन महात्मा लिखे है। आज रो आनंदी भयो। भगवान राम और लक्ष्मण सीता जी री खोज रे मईने जावे, वन रे मईने फिरता फिरता तो एक भील जाति रे मईने भगवान की एड़ी भगत हुई सजना, नाम हो सबरी। तो देखो कांई सबरी लिख्यो है। आज रो आनंदी भयो, गुरु देव आए पावणा। अरे राम घरे आया, सिमरी करे रे बधावणा। आई, मीठा देखो मिश्री जाई। माता ने जिमाया तो ही एड़ा स्वाद नी आवणा। जय हो। वाह, वाह। ये राम केवे जीमो बाई, जूठा जाण फेंको काई। ये इणे री सजीवण मुंडे लक्ष्मण ने जीवावणा। ये आज रो आनंद भयो गुरुदेव आए पावणा। राम घरे आया शिवरी करे रे बतावणा। ये ऋषि मुनि केवण लागा, शिवरी थारा भाग जागा। ये एड़ी कोनी जाणी थारे राम आसी पावणा। जय हो। ये ऊंच नीच रो कारण नहीं, शिवरे जारे बेड़ो साई। ये तुलसीदास एड़ी भक्ति राम मने पावणा। बोलो राम जी महाराज की, बजरंग बली की। आज रो आनंद भयो गुरुदेव आए पावणा। राम जी और लक्ष्मण जी सीता री खोज रे मांयने निकलिया। बी टेम राम जी लक्ष्मण जी ने कियो, रे लक्ष्मण, ई वन रे मांयने पंपापुर सरोवर के कने एक म्हारी भगत है, कम कम 10,000 सालों म्हारी बाटां जो रही है। सतयुग गयो 17,30,000 वर्ष को, त्रेता युग 12,96,000 वर्ष को, द्वापर 8,64,000 वर्ष को, ओ कलयुग 4,32,000 वर्ष को है, जके रे मांयने 5248 साल तो निकल चुक्या है। और भगवान की कृपा कलयुग ने महापुरुष आपां ने एक ही बात बताई है भाई रे, कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरो पारा, क्योंकि बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ये ग्रंथन गावा। अब देखो, सबरी एक भीलां की लड़की ही, भगवान का भजन क्यों करिया? क्योंकि सबरी को ब्याह हुयो, बी टेम रे मांयने सबरी के पिता एक भीलां को राजा हो, जणा मन में विचार करियो, म्हारे सबरी को ब्याह करूं, जणा कई जानवरां ने बुलाया, कम कम 1000 खांड। सबरी पूछ्यो, पिताजी, ए पाडा अर बकरा इता जानवर क्यों भेळा करिया? सबरी के पिताजी कियो, हे सबरी, हूँ हूँ भीलां को राजा, थारे ब्याव रे मांयने इता जीवां री बलि देऊं, लोग याद राखी के ब्याव करियो तो है। सबरी ने बठे ही ज्ञान हुगो के इता जीवां ने मार आपां ब्याव करां कांई, आपां तो है जको अधोगति में जाता रहे। सबरी ने बठे ही ज्ञान हुग्यो, क्योंकि सज्जनां, शब्दां मारिया मर गया, शब्द छोड़ायो राज, इण शब्द की पहचान करी जकां रा सरिया काज। ओ शब्द राम के लाग, लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। कोई एक शब्द हनुमान जी के लाग्यो, जणा कूदगा पाणी के मांई। कोई शब्द रंका के लाग्यो, बंका के लाग्यो, लाग्यो सजन कसाई। कोई शब्द सुओ पढ़ावत गणिका के लाग्यो, कोई लाग्यो मारवाड़ की मीरा बाई। सबरी आपरो छाने से घर छोड़ दियो। पिताजी लारे उडीकता ही रहेगा, सबरी कठ गई, कठ गई। सबरी पंपापुर सरोवर के कने कुटिया ही मतंग मुनि की, बठे जार मतंग मुनि रे पगां रे मांयने पड़ी। आप मने शिष्य स्वीकार करो। कियो बेटा क्यों? कियो ब्याव छोड़ दियो। अबे तो एक भजन की कहनी, शब्द की लागी वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। सबरी की एड़ी भक्ति देखी, मतंग मुनि कियो, सबरी थारी भक्ति एड़ी है, एक दिन राम जी थारे खुद थने मिलण वास्ते आवेला। तो सबरी देखो बाटां जोवती जोवती त्रेता युग रे मांयने भगवान की एड़ी कृपा हुवे, राम जी लक्ष्मण जी दोनों जावे तो सबरी बड़ा कोड करे, ओहो आज म्हारे घरे भगवान आया। आज रो आनंद भयो गुरुदेव आया पावणा, राम घरे आया जणा सबरी करिया है बधावणा। सबरी मन में विचार करियो के भगवान ने खुवावां तो खुवावां कांई, म्हारा भगवान आया, भगवान ने बोर खुवावां। सबरी गई एक बाटको ले, मन में विचार करियो रे भगवान आपां रे घरे आया है, हो सके बोरड़ी रा बोर कांई ठा खाटा ही हुजे, भगवान कठी नाराज नी हुजे। भगवान ने मीठा मीठा है जका खुवाणा है। सबरी देखो बोर चाखण लागी, मीठो हुवे जको तो कटोरी रे मांयने घाले और खाटो हुवे जको सज्जनां, खारो हुवे जको आप खाई लेवे। लक्ष्मण जी केरा केरा झांक्या, मन में विचार करियो के भाई साहब के केड़ा केड़ा भगत है। आ बोर ही जिमाई पण बोर ऐंठोड़ा है, ए भाई की। चुन चुन बोर लाई, फीका फीका आप खाई, मीठा मेरे राम ताईं, ऐसी मन की भावना। भगवान ने दिया, लो भगवान जीमो। भगवान जीमणा हरू करिया, लक्ष्मण जी ने दिया, ले लक्ष्मण जी, ओ कांई बोर है। भगवान बोर जीमणा हरू हुया है, और भगवान राम कहणे लागा रे, राम केवे जीमो भाई, मीठा देखो मिश्री जाई, माता ने जिमाया तो एड़ो स्वाद कोनी आयो। लक्ष्मण जी कियो, माता तो लाण चूरमा जिमाया, अब ऐंठोड़ा भावे ही कीने। अब देखो राम जी तो जीम रिया है, लक्ष्मण जी हूक कर ली। राम जी टोडा देख्यो जी तो लक्ष्मण जी आपरे बगाई दिया। राम जी ने ठा पड़ गयो। राम जी कहणे लागा, राम केवे जीमो भाई, जूठा जाण फेंको कांई, इणरी सजीवण बूटी लक्ष्मण ने जिमावणा। हे लक्ष्मण, ए भगत का बोरां आज तू फेंक्या तो है, लेकिन आंरी द्रोणाचल पर्वत रे माथे सजीवन की बूटी बणेली, आ ई बूटी वैद सुषेण बतावी, लक्ष्मण जी देखो बा बूटी काम आई। अब देखो चोखी तरह भगवान सबरी को कल्याण कर, अठीने ऋषि मुनियां जको सबरी हूँ गणना करता, जका मन में विचार करियो रे आपां चोखी तरह नहाया धोया रहता, भगवान का भजन करता, लेकिन आ सबरी भीलां री, इरे घरे तो भगवान आया है, आपां रे घरे आया ही कोनी। भगवान कहणे लागा रे संतां, थारे मन में कुठलाई ही। क्यों? कुबधि नर ना सुधरे सो संतों के संग, मूंज भिजोवो गंग में पण बा रेवे तंग री तंग। संत ने संत मिले करे ज्ञान की बात, मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। भगवान ने कहणे लागा सबरी ने, आ रे बे संत, हे सबरी, ऋषि मुनि केवण लागा, सबरी थारा देख भाग जागा, एड़ी कोनी जाणी के थारे घरे राम आसी पावणा। भगवान राम जी कहणे लागा, कोई बात नी, सुबह को गमेड़ो शाम को घरे आजे जके ने गमेड़ो को केवे नी। सबरी हूँ घृणा करी जितरी ठीक ही। अब आजो ई सबरी कनूं माफी मांग लो, तो थारो ही कल्याण हो जाई, नहीं तो ए ठूंठीज्योड़ा रिया ना, क्योंकि नानो बणजारे नानका रई रा बांटा 20, अरे 20 मूं 30 हुए जद कोई मिले जगदीश। संत आर पगां पड़िया, हे सबरी माफ कर दे, मैं थूं घृणा करता। और सबरी को देखो भगवान कल्याण करने रे वास्ते जना तुलसीदास जी लिख्यो, संत तुलसीदास जी बहुत महान संत हुया। ई भारत के मांयने उत्तर प्रदेश राज्य, बांदा जिला, राजापुर गांव, विक्रम संवत 1554 को संत तुलसीदास जी को जन्म हुयो। पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली, ससुरो द्विवेदी। गुरु नरहरिदास जी को शब्द लाग्यो, तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। वे भगवान का भजन करिया जद बन गया तुलसी दास। महर्षि वाल्मीकि की लिख्योड़ी रामायण संत तुलसीदास जी ने अवध भाषा के अंदर उसको रामचरित मानस का रूप दे दिया। समय लागा 2 साल 7 महीना और 26 दिन। आज आपां बोलां रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीता राम। वे तुलसीदास जी लिख्यो, ऊंच नीच को कारण नाई, सिंवरे ज्यांरो भेळो साईं। तुलसीदास ऐसी भक्ति भाई राम के मन भावना। अब देखो सबरी को भगवान कल्याण कर आगे बढ़े तो देखो किष्किंधा के कने एक ऋषिमुख पर्वत है, जठे सजना सुग्रीव है और हनुमान जी महाराज के बड़ी मित्रता ही। सुग्रीव बलि दो भाई हा, लेकिन दोनां भाइयां रे बाद मायने इतो प्रेम हो, लेकिन एक कारण की वजह बांरे बीच में प्रेम टूट गयो के कांई। किष्किंधा रे मांयने एक बहुत बड़ो राक्षस, अलपतो राक्षस हो। जना एक दिन बलि आपरे भाई सुग्रीव ने कियो रे, हे सुग्रीव, मैं जाऊं ई राक्षस ने खत्म करने। आपां लारे दौड़ां तो ओ राक्षस गुफा में बड़ेलो, आज हूं गुफा रे मांयने खुद लारो लार बड़ूंला, इने मारी छोड़ूंला। अब देखो, सुग्रीव गुफा रे कने खड़ो रह गयो और बाली गुफा रे मांयने गयो। सुग्रीव अडीकते ही रहेगा भाई, अबे आवे, अबे आवे, अबे आवे। आखिरी के मांयने लड़ता लड़ता राक्षस ने बाली खत्म करियो, खत्म करियो जना गुफा खून की धार बारे आने लागी। सुग्रीव मन में विचार करियो, अठूं निकलनो चोखो है, वो राक्षस आपरे भाई ने खत्म कर दियो, अब बारे निकलतो ही आपां ने खत्म कर दे। मोटी हिलाड़ी ही जकी गुफा रे आडी दे, ए सुग्रीव जार किष्किंधा रे मांयने कह दियो, म्हारो भाई तो काम आई गया, राक्षस खत्म कर दी। अब अगले ही किष्किंधा का कियो भाई, जना ये किष्किंधा रा राजा थे बण जाओ। सुग्रीव ने किष्किंधा को राजा घोषित कर दियो। अठीने बाली पाछो बारे निकलने लाग्यो। आगे गुफा रे आगे पत्थर को हिलाड़ टेक्योड़ो देख्यो और मन में विचार करियो, एड़ा भाई कांई काम का जको हिलाड़ियां दे दे रे राजा बणीजे। बाली कोई पूछ्यो न कोई ताज्यो, हिलाड़ी डोडी कर बारे निकलियो। आगे देख्यो तो कुर्सी माथे सुग्रीव बैठो। बाली जार सुग्रीव ने ठोकणो हरू कर दियो। ठोकता ठोकता सुग्रीव ने ध्यान पड़ गयो के ओ बाली आपां ने जीवतो छोड़े कोनी। बाली आपां ने जीवतो छोड़े कोनी। अबे तो बचण को एक ही उपाय है कि आपां हालो ऋषिमुख पर्वत के माथे हालो, वो ऋषियां को पर्वत है। क्योंकि बाली ने श्राप दियोड़ो ऋषियां को, हे बाली तू ऋषिमुख पर्वत पर आएगो तो तू भस्म हो जेला। क्यों श्राप दियो कि ऋषि बैठा भगवान का भजन करया, तपस्या करया, बी टेम बाली एक राक्षस ने खत्म कर आकाश में लेर उड़ रिया, खून का छांटा है जको ऋषियां पर पड़ गया। ऋषि श्राप दे दियो रे बाली, आज के बाद तू अठे पर्वत माथे आयो तो खत्म हो जेला। तो सुग्रीव ने देखो ई बात रो ध्यान हो, सुग्रीव दौड़ ऋषिमुख पर्वत माथे गी परो और बठे सजना बालाजी महाराज बैठा और बालाजी महाराज सुग्रीव ने हांफ्योड़ा देख्या रे, कियो रे कांई सुग्रीव, कांई बात हुई भाई थारे? के होने कांई भाईड़ो लारे पड़ गयो है। अरे भाइयां री भीड़ सजना भाइयां तणी भागे रे भाई रूसे जणा पाड़ोसी को मौको लागे है। तो अब देखो बालाजी और सुग्रीव के बीच में मित्रता हो जावे। अरे अठीने देखो राम जी और लक्ष्मण जी सीता री खोज खोज में भी ऋषिमुख पर्वत कानी जावे और बठीने सुग्रीव की नजर पड़े भगवान राम जी पर, लक्ष्मण पर, लारे धनुष बाण घाल्योड़ा देख्या। और अठीने देखो सुग्रीव कांई केवे हनुमान जी ने के, हे हनुमान, महूरदी हो सके के म्हारलो भाई बाली भेज्या है मने मारण वास्ते। वो खुद तो आवे कोनी, जको आं दो ने ए राजकुमारां ने कुण है ए तो तीर कबाण दियोड़ा आंने भेज्या है। हनुमान जी महाराज कियो तू टेंशन मत ले, हूँ जाऊँ ब्राह्मण को वेश कर पूछूं है कुण है। बालाजी महाराज देखो ब्राह्मण को वेश बणा और देखो कांई बठे जावे और कांई देखो राम जी ने जार पूछण लाग्या है। अरे किण राजा रा कंवर लाडला, कांई तुम्हारो नाम? अरे किण कारण बठ बन में फिरे को, अरे सांचोड़ी देवो नी बताई भाई, पूछे हनुमान। जय हो। देसां सूं कांई आया रे। जय हो। हे दशरथ जी रा कंवर लाडला, राम लखन म्हारो नाम रे, राम लखन म्हारो नाम है। हे सीता ने हर रावण ले गयो, सीता ने हर ये ले गयो रे लंका रे माई, भाई पूछे हनुमान। जय हो। ए इतरी बात सुणी हनुमत ने चरणां शीश निवायो रे, चरणां शीश निवायो। हे तुलसीदास भजो भगवाना तुलसीदास। हे हनुमत ध्यान रे लगायो रे, पूछे हनुमान। बोलो बजरंग बली की जय। नाम राम जी रो लियो, हुंकारा लगावे जकी राम सभा जुगो जुग जियो। अठीने देखो बालाजी गया है, जार पूछ्यो, भाई थे कुण हो? किण राजा रा कंवर लाडला, कांई तुम्हारो नाम? किण कारण अठ बन बन में भटको भाई, साचोड़ी दो बताई। अठीने राम जी कहने लगा, दशरथ जी रा कंवर लाडला, राम लखन म्हारो नाम, सीता ने हरने रावण ले गयो, ले गयो है लंका नगरी माय। दशरथ जी रा पुत्र राम जी रो नाम लियो। बालाजी महाराज चरणां में पड़ जाओ, भगवान आपरी बाटां जोवे हो। इतरी बात सुणी बजरंग ने, चरणां शीश निवायो। तुलसीदास जी भजो भगवाना, हनुमत हरि चरणां में ध्यान लगायो। भगवान ए फोड़ा हूँ ही घाल्या। कियो कीकर? बो ही कियो म्हारो नारद रूप हो। एक बार नारद जी कांई तपस्या करी, तपस्या रो घमंड आयो, कामदेव ने जीत लिया। कामदेव ने जीतने रे बाद रे मांयने कामदेव नारद जी ने कियो, रे नारद, अब थने कोई सुमरण की जरूरत कोनी है, जो तू ही है। नारद जी ने घमंड आई। नारद जी विष्णु भगवान कने गया। विष्णु भगवान कियो रे आओ नारद आओ। नारद जी कियो किसा नारद? अहम विष्णु। कियो रे नारद तू विष्णु है जणा मैं के बा ठा को। अब देखो विष्णु भगवान कनूं गया शंकर भगवान कने। शंकर भगवान कियो रे नारद आओ। कियो किसा नारद? I am Shankar. Parvati कियो बाबा इयां कियां नारद जी आज उल्टा कीकर बोले? कियो आज घमंड आई गयो है, पण ओ अभिमान जाता दिन रह कोनी। ब्रह्मा जी कने गया, ब्रह्मा जी कियो आओ। आगे बात ब्रह्मा जी ने कह दी। ब्रह्मा जी मन में विचार करियो, घमंड आयो तो कुंडो ही नहीं। अठीने विष्णु भगवान मन में विचार करियो, रे नारद को घमंड कीं न कीं तोड़नो पड़ी। नारद जी निकळ्या, जावता जावता भगवान आगे एक देखो चोखीतरे सुंदर नगरी बसाई है और श्रीनिधि करके राजा बणिया है और एक सजना चोखी राजकुमारी। नारद जी मन में विचार करियो के ओ अठे को मेळो मंड्यो है। आप ही हालां देखां तो खरी। नारद जी गया, आगे भगवान राजा बण्योड़ा, एक मोहिनी रूप भगवान को, और बठीने नारद जी जाते ही कियो रे भाई, बठे मेळो कें को? कियो राजा साहब ने पूछो। राजा साहब कने गया, कियो मैं नारद, ओ मेळो। भगवान कियो भाई, देखो नारद जी, मेळो तो इयां के म्हारे राजकुमारी है। थे नारद हो, हाथ बीजी कीं देख्या करो, थोड़ो देखो नी ठिकाणो कठे कांई कियां है। नारद जी कियो, नारद दास जगदी हाथ देखता, हाथ तो कोनी, तो लिलाड़ देखां। बारे तो ले आओ, लड़की किसी है? भगवान को मोहनी रूप जदे बारे आया, नारद जी देख्या और मन में विचार करियो, एड़ो ठिकाणो बतावां तो किने बतावां, ओ ठिकाणो तो आपां को ही ठीक है। बठे बाई ने पूछ लां के ईरे केड़ो पति जोईजे। नारद जी जार कियो, थारे पति केड़ो होणो? भगवान को मोहनी रूप कियो, म्हारे तो हरि रूप होणो जको मैं ब्याव करूं। नारद भगवान मन में विचार करियो, हरि को रूप देवण आळा एक विष्णु भगवान, बाने आपां चोखी तरह नाराज करिया। पण कोई नहीं, विष्णु भगवान भोळा है, लई पोटावां जको पोटी जाए। नारद जी हाथ राजा साहब ने कियो, राजा साहब आज आओ तो थे अठे ही रहो, काले हूँ आऊं ना ठिकाणो बताई दूं। नारद जी बठूं ही पाछा मुड़्या, हाथ जोड़ते ही विष्णु भगवान कियो, भगवान पांय लागूं। अठीने विष्णु भगवान कियो, आओ विष्णु जी आओ। कियो विष्णु नहीं, मैं तो नारद ही हूँ। कियो इतनी दार तो विष्णु बण्योड़ा हा नी। अरे प्रभु हाजिर था, बोल नारद कांई? कियो प्रभु हरि रूप जोईजे मने। हरि रूप सजना, हरि नाम संस्कृत में बांदरे ने किया करे। भगवान कियो तथास्तु, नारद जी को रूप बांदरे को बणाई दी, मुंडो मुंडो। नारद जी गया है वापस। अब देखो, नारद जी पाछा श्रीनिधि करके राजा की नगरी रे मांयने गया। वो भगवान को हागी मोहनी रूप है। अठीने श्रीनिधि करके राजा बैठा, नारद जी आओ, कियो बाई ने बुलाओ, हरि रूप और यो। भगवान को सुंदर मोहनी रूप बारे आर झांक्यो, नारद जी कानी देख्यो और मुंडो बांदरे को, पाछी अपूठी फिर पाछी जाती। कियो बाई ने पाछी बुलाओ, दोबारे आर देख्यो, नारद जी कियो तिबारे में चांस मिले कोनी। अब देखां आ माळा किरे घाली। सजना विष्णु भगवान बैठा कने। वो तो भगवान को रूप हो, भगवान के मांयने समाई गो। ए नारद जी ने ठा पड़ गो रे, ए छळण आळा आपणे विष्णु भगवान। नारद जी जार विष्णु भगवान ने कियो रे छळिया, तू मने छळ लियो। हैं? मैं थां कनूं हरि रूप मांग्यो, विष्णु भगवान कियो हरि रूप मांग्यो तो मैं तो हरि रूप थाने दे दियो, देख लो। नारद जी झांके तो आगे बांदरे को रूप। नारद जी शराप दियो विष्णु भगवान ने कियो, मैं औरत वास्ते इतो भटक्यो ना, तो आवण वाळी टेम रे मांयने थारी औरत ने कोई ले जाए, कोई बांदरे को रूप है। काम होवेला, वो थाने सराप दूं, हैं? तो नारद जी को कोई रूप देखो, बालाजी महाराज को, हैं? तो अठीने देखो, इतोक देखो, शब्द केवे भगवान, बालाजी महाराज चरणां में पड़ जावे, हे भगवान, थारी बाटां तो मैं जोवे ही हो। तो बोलो बालाजी, अठीने बालाजी केवण लागा, भगवान, कांई आदेश है म्हारे वास्ते? तो हनुमान जी महाराज ने कांई राम जी केवण लागा। अरे केवे रे राम जी, सुण हनुमाना, अरे दुख पड़्यो रे मोई भारी रे। ये जाई लंका में खबर लगावो, सिया ने कौन हरी रे। जाओ। ए बीड़ो रे बोलायो, हरमी मुख में दबायो, हनुमत शीश निवायो रे। ये करे किलकारी कूद गया सागर, पनघट घाटे आयो रे। ये केवे रे राम जी सुण हनुमाना, दुख पड़्यो रे मोई भारी रे। ये पाणी री पणिया जाने बोली बोली, कौन जिनावर आयो रे। ये जिण रे देश री सीता कहीजे, उण रो वनचर आयो रे। ये केवे रे राम जी सुण हनुमाना, दुख पड़्यो मोई भारी रे। जाओ। ये अली रे गली लंका री प्रिया, कोई रे पतो नहीं पायो रे। ये आखिर हनुमत संतों के वन में आयो रे। एक रे पेड़ नीचे सीता बैठी, ऊपरों चल चित कायो रे। ये देख मोजड़ी चुर